सेन मारो भारत बंजारान जय सेवालाल। एक समाज अभिवृद्धि वेणु कन कतो, एक समाजेर माई काई काई चीजे चावच आपणेन, अन म देखरो जेर माई समाजेर माई काई कमी छ। समाजे माई कुणस चीज छोड़े, एक स्वस्थ समाज, आरोग्यवागी समाज, मस्त समाज, दुसरेन दिटे कन कतो स्वाभिमानी समाज। कत्ती बंजारार बाई दिक कानी, कत्ती बंजारारो भिया दिक कानी, एक स्वाभिमान पैदा वेणु कन कतो, हर घरेर माई, हर समाजेर माई, बंजारा समाजेर पूरा परिवारेर माई आपण कुरेणु कन कतो भियानो स्वस्थ समाज, आरोग्य समाज बणाय सारू दारू छोड़णु घणो जरूरत छ। दारून पाणी पीवजु पीरे छ अन पाणीन जकोण दारू पीवजु पीरे छ। दारू न पीदे कतो उंदुर दाड़ कु चलो जारोच कतो, म आज बचूनी कांई को, दारू पीदो तोच बचूचू कांई को, टॅनिकेर समान, दवाखानेर समान, एर नाई दारू पिये लग जारे छ। म तमनेन अतरी विनती करूचू के दुनियार माई दारू कतो उ एक टॅनिक काव, उन एक टेम्पररी सॅटिस्फॅक्शन छ आपणेन अतराज, परमानेंट सॅटिस्फॅक्शन काव। म हर तांडेम, हर नंगरेम, हर समाजेम, हर घरुम जान देखरो चु म आपण समाजेर हर नंगरीर माई दारू पीपीन अवड़ाक वड़ीक टांगे मेली छ, अवड़ाक वड़ाक मुंडो मेलो छ, अवड़ाक वड़ाक जान मेले छ, लट्टा पूरा धोळ सपे मेले छ, नानक्या नानक्या छचापरेर। दादी दादानो पीव, वो बूढ़े मनक्या पीव, उंदुती फरक पड़रो कोनी। जसरो असो समाज अगर आपण किदे कन कतो, आपण कन्ना आंग जामाचा। दारू अगर पीदे कन कतो, म केरो जेन मन काई फरक पड़ेवाळो कोनी। पण समाजेर माई देखो तमार परिवार, नानकी नानकी वयसेर माई पत्नी विधवा वेजारी छ, बेट बेटा बाप छेनी जो अनाथ वेजारे छ। जसरो ई दारू निशा मुक्त देश बनाणु केन देश सरकार भड़केन रे छ। दारू छड़ाणु केताणीन हर गवर्नमेंट दवाखानेर माई जकोण दारू छड़ाय सारू काउंसलिंग लेरे छ। पण आपणो समाज पहिला स्वस्थ मस्त खा पीन तगड़ा वेतो जोन समाज, वीर शूर समाज, दुसरे समाजेन डरा मेलो जकोण समाज, दारूती आपण डरन दारू पी लेताणीन जीवन काढरे छा। भाई एक कजना अजोको भाई नाळी सांभळरोच, मा एक कजना दारू पीवाळो नाळी सांभळरोच। हा, म पीऊचू देख, तू काई करलेची, तू पिसा देरोची काई? हनु बी केवाळ लोके मेलेच। अरे म मार पिसाती म दारू पीरोचू, पण एक दाड़ मरेर दाड़ आव। दारू पियेती मनक्यान कतराको लकवाई मारगी, कतराको बीमारी पैदा गी, कतराको लिवर फेल हेगे। ऐसे जमानेर माई मरते गे आपण कन कतो, आपणो समाज कना स्वस्थ व, तमार परिवार कना स्वस्थ व, तमार बेटबेटा कना मस्त रच। बापेन देखे सारू बेटबेटानो तड़प रेच। ईज बात म तमनेन ये फेसबुक, यूट्यूब माई घाले सारू केरो चु म। मार काई जारो कोनी। म अतराज केरो चु तमनेन के तमार परिवारेन स्वस्थ मस्त रकाड़ो। जसरू तमनेन दारू न छोड़ेर व, कुणसी महाराजे कन जान छोड़ो, नहीं तो संकल्प करलो। याडी मर्यामा सेवा भायार एक संकल्प करलो, मन दारू छोड़ेर छ, मन दारू ज्यादा पियेर छे, अगर घणो पियाळो छ तो छोड़ना को। थोड़ा थोड़ा पीरे छ कतो ओन कनाई ओन एक लिमिट छ ओन एक पियेर। वो पेनार जमाने माई एक कतको एक लिमिटे सारू बणा मेले जेन आपण पाणी पीजो पीदे कतो आपण घणदाड़ बचानी। मार भारत बंजारा समाज, पेनारो समाज अबे दिकरो कोनती। तम वीडियोर मुखांतर केरो चु, मार वीडियो सांभळो या मत सांभळो दारू पियेवाळ, पण तम दारू छोड़ो, तमार बी गोंडी बेट बेटा सुखवागी रच। 40 वर्षे मरेवाळो 10 वर्षे मर जारोच, 50-100 वर्ष बचेवाळो 40 वर्षे मर जारोच। ताकतवार समाज हाळ वेन डगर जारोच। दारून सोच समझन पिवो, अन वाटे वाटे पर तमार जानेर बारे में आरोग्य लो, तमार शरीरेन स्वस्थ रकाड़ो, मस्त रकाड़ो। आजेर जो म न्यूजपेपर वाचो, सेत्ती ज्यादा दारू पीवाळो समाज बंजारा समाज छ। सेत्ती ज्यादा जो मनक्या तांडेर माई बचरे जकोण 5 वर्ष, 10 वर्षेर माई कतराको भियानो मरण डगर गे छ। इंदोर कारण काय छ कतो खाली दारू पीताणीन ज, दारू न पीदे कतो हाटांग धुजो चुंदर गड़ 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 गड़। टांगे धुजो चुंदरी गड़ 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 गड़। जना दारू पीदे कतो अतराज उंदर माई ताकत आवच। दारू पीदे कतो अतराज उंदर माई वाते आवच। पण एक 6-7 महीना अगर माते माईती दारू छोड़ देन अगर रे, तो तम घण स्वस्थ मस्त रोचो। मार भारतेर बंजारा समाज तम ठीक रो, आरोग्यवागी रो। मार समाजेर माई पूरा समाज स्वस्थ रेणु केनज तार सरीक मार सरीक हम भांड काताणीन भी तमार सरीक वीडियो बणामाचा कतो मारो समाज स्वस्थ रेणु, मस्त रेणु केन मार मातेर माई छ, मार समाजेर कळकळी हमार दलेर माई छ, एन कनाई तम भूलो मत केते हुए, तमनेन मारो अंतरात्माती जय सेवालाल छ। ई वीडियो पूरा घर घरेन पुचाओ। कोई दारू छोड़ेवाळ रतो भिया, यस, हम छोड़ेवाळ छा केताणीन पसंद करो, ईज मन चारो छ। मार समाज सेवा भाया आशीर्वाद रकाड़ेत, याडी मर्यामा हर घरेम हर परिवारेम बापेन जिंदा रकाड़ेत। बाप अजी घणी केरी बाते छ, बाई भी घणी दारू पीरी छ, बाईनो भी दारू छोड़ देन और पतीन दारू छड़ाई कन कतो स्वस्थ समाज रचन केते हुए तमनेन मारो जय सेवालाल, धन्यवाद। म सुरेश राठोड, बेळगेरी।